व्यापारी हथियार के घूमे बाजार में, नाम सुने कांपे लोग पूरा बिहार में। व्यापारी हथियार के घूमे बाजार में, नाम सुने कांपे लोग पूरा बिहार में। बारी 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 सुने कांपे घूमे बाजार में, नाम सुने कांपे लोग पूरा बिहार में। व्यापारी हथियार के घूमे बाजार में, नाम सुने कांपे लोग पूरा बिहार में। बारी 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 माई के आशीष बा, यारन के प्यार बा, बाकी दुश्मन खातिर दिल बेकरार बा। माई के आशीष बा, यारन के प्यार बा, बाकी दुश्मन खातिर दिल बेकरार बा। आदर्श निकली चर्चा निकली चर्चा अखबारे, व्यापारी हथियार के